ஓம் ஸ்ரீ மாத்ரே நமக ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று வெள்ளிக்கிழமை நாம் சகல சௌபாகியங்களையும் தரவல்ல திரிபுரா ரகசியத்தில் மாதா திரிபுர சுந்தரியை போற்றும் சௌபாகிய ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் இதுல பலஸ்ருத்தில என்ன சொல்லப்பட்டிருக்குன்னா இந்த நூத்தி எட்டு நாமங்களும் மிகவும் ரகசியமான நாமங்கள் மூ உலகிலும் மிகவும் அரிதான துதி சிவருமானே தினமும் ஜபிக்கும் அற்புதமான துதி இது இந்த மந்திரத்தை தினமும் மூன்று முறை சொல்பவர் பூமியில் இருக்க வரை கஷ்டம் என்பதே அவர்களுக்கு இருக்காத அனைத்தையும் எளிதில் அடைவர் ஸ்ரீ வித்யா உபாசனை செய்வோர் கட்டாயம் சொல்லும் அற்புத துதி இது ஒரு முறை சொன்னால் உங்களுக்கு ஆச்சரியப்படும் அளவில் எல்லாமே நன்மையாகவே நடக்க துவங்கும் வேறு எந்த செயலும் நஷ்டமடையாது எப்படிப்பட்டவராக இருந்தாலும் அவர் எல்லா வகையிலும் நன்மைகள் பல பெற்று இறுதியில் அவர் நீண்ட காலம் ஸ்ரீபுர நகரத்தில் வசிப்பான் அன்னை லலிதை மகிழ்ந்து அவரது விருப்பங்களை நிறைவேற்றுவாள் அன்னையின் ஆயிரம் நாமங்களை சொல்ல முடியாதோரும் இதை அவசியம் பாராயணம் செய்யலாம் இறைவனின் ஆயிரம் நாமங்களை சொல்பவர்களுக்கு நூறு மடங்கு பலன் கிடைக்கும் அன்னையை நினைத்து செவ்வாறு வைத்து இந்த மந்திரத்தை ஆயிரம் முறை சொல்ல அவர்களுக்கு எதிர்களே இருக்க மாட்டார்கள் உலகமே அவர்களுக்கு வசப்படுமாம் அப்படின்னு பலஸ்ருத்தில சொல்லப்பட்டிருக்கு இதை தினமுமோ அல்லது செவ்வாய் வெள்ளிக்கிழமை பண்டிகை தினங்களில் பாராயணம் செய்த பெண்களுக்கு தாம்பூலம் தருவதும் பிராமணர்களுக்கு சுமங்கலிகளுக்கு அன்னம் விடுவதும் விசேஷ பலன் தரும்னு இதோட பலசுருத்தி சொல்றது மிகவும் அற்புதமான அரிதான தரும் ஸ்துதி சந்நிதி இது இதை இந்த தினத்தில் பாராயணம் செய்து பலன் பெறுவோம் சகல சௌபாகியங்களையும் தரவல்ல சௌபாகிய அஷ்டோத்திர சதநாம ஸ்தோத்ரம் ஓம் ஸ்ரீ கணேசாய நம ஸ்ரீ லலிதா திரிபுர சுந்தரியை நம திரிபுராம்பிகாயை நம தத்தாத்ரேயம் சௌபாகிய அஷ்டோத்திர சதநாம ஸ்தோத்ரோபதேச வர்ணனம் निशम्यैतज्जामदग्न्यो यैतज्जामदग्न्यो माहात्म्यम् सर्वतोधिकम् स्तोत्रस्य भूयः पप्रच्च च दत्तात्रेयम् गुरुत्तमम् भगवन् त्वन्मुखाम् पिबत श्रोतमुकतो वर्धते नु क्षणम् तृषा अष्टोत्तरशतम् नाम्नाम् श्रीदेव्या यत्प्रसादतः कामः सम्प्राप्तवान् लोके सौभाग्यम् सर्वमोकनम् सौभाग्यविद्यावर्णानामुद्धारो यत्र संस्थितः तत्समाचक्ष्व भगवन् कृपया मयि सेवके निशम्यैवम् भागवोक्तिम् दत्तात्रेयोदयानिधिः प्रोवाच प्रोवाचभार्गवम् रामम् मधुराक्षरपूर्वकम् शृणुभार्गव यत्पृष्टम् नाम्नामष्टोत्तरम् शतम् श्रीविद्यावर्णरत्नानाम् निदानमिव संस्थितम् श्रीदेव्या बहुधा सन्ती नामानि शृणुभार्गव सहस्रशतसङ्ख्यानि पुराणेष्वागमेषु च तेषु सारतमं ह्येतत् सौभाग्याष्टोत्तरात्मकम् यदुवाच शिवः पूर्वम् भवान्यै सौभाग्याष्टोत्तरशतनामस्तोत्रस्य भार्गव ऋषिरुक्त शिवश्चन्दोऽनुष्टु श्रीलिताम्बिका देवता विन्यसेत्कूटत्रयेनावर्त्य सर्वतः ध्यात्वा सम्पूज्य मनसा स्तोत्रमेतदुदीरयेत् ॐ श्रीत्रिपुराम्बिकायै नमः ॐ त्रिपुराम्बिकायै नमः कामेश्वरी कामशक्ति कामसौभाग्यदायिनी कामरूपा कामकला कामिनी कमलासना कमला कल्पना हीना कमनीय कलावती कमला भारती सेव्या कल्पिता शेषसंस्कृतिः अनुत्तरा नगानन्ताद्भुतारूपा न लोद्भवा अतिलोकचरित्राति अगहन्त्र्यति विस्त रार्चन तुष्टमितप्रभा एकरूपैकवीरैक नाथैकान्तार्चनप्रिया एकैकभावतुष्टैक भावतुष्टैक रसैकान्तजनप्रिया एदमाणप्रभा वैदभक्तपातकनाशिनी एला ईका शून्येऽप्सि सेव्ये शा नवराङ्गणा ईश्वराज्ञापि केकार भाव्येप्सित ईशानेति हरे क्षेश ललिता ललनारूपा लयहीना लसत् ತನುಗು ಲಯ ಸರ್ವಾ ಲಯ ಕ್ಷೋ ನಿರ್ಲಯ ಕರ್ಣಿ ಲತ್ಮಕ ಲಗಿ ಮಾ ಲಘು ಮದ್ಯಡ್ಯಾಧಾರೂಢಾ ಹತಾಂಕ ಹರಿಸ್ತುತ ಹಯಗ್ರೀವೇಷ್ಟ ಕಾಲ ಪ್ರಿಯ ಹರ್ಷ ಸಮರ್ಷನಾ ಹಳ್ಳಕಾಬಾಂಗಿ ಹಸ್ತ್ಯಂತೈಶ್ವರ್ಯ ದಾ हलहस्तार्चितपदा हविर्दानप्रसादिनी राम रामार्चिता राज्ञी रम्या रवमयी रतिः रक्षिणी रमणी राकारमणी मण्डलप्रिया रक्षिता किल लोकेशा रक्षोगणनिषूदिनी अम्बान्तकारिण्यम्बोज प्रियान्तकभयङ्करी अम्बुरूपाम्बुजकराम्बुजजातवरप्रदा अन्तपूजा प्रियान्तस्वरूपिण्यन्तर्वचोमयी अन्तकारातिवामा कस्थितान्तः सुखरूपिणी सर्वज्ञा सर्वगासार समा सती सन्ततिः सन्तता सोमा सर्वा साङ्ख्या सनातनी एतत्ते कथितम् रामनाम्नामष्टोत्तरम् शतम् अति प्यमिदम् नाम्नः सर्वतः सारमुद्धृतम् एतस्य सदृशम् स्तोत्रम् त्रिषु लोकेषु दुर्लभम् अप्राकश्यमभक्ता न पुरतो देवताद्विषाम् एतत् सदा शिवो नित्यम् पठन्त्यन्ये हरादयः एतत् प्रभावात् कन्दर्पस्त्रैलोक्यम् जयति क्षणात् सौभाग्याष्टोत्तरशतनामस्तोत्रम् मनोहरम् यस्त्रिसन्ध्यम् पटेन् न तस्य भुवि दुर्लभम् श्रीविद्योपासनवतामेतदावश्यकम् मतम् सकृदेतत्प्रपटताम् नान्यत्कर्म विलुप्यते अपठित्वा स्तोत्रमिदम् नित्यम् नैमित्तिकम् कृतम् व्यर्ती भवति नग्नेन कृतम् कर्म यता तता सहस्रनामपाठादावशक् स्वेतदीरयेत् सहस्रनाम पाठस्य फलं शतगुणम् भवेत् सहस्रदा पठित्वा तु वीक्षणान्नाशयेद्रिपोन् करवीर रक्तपुष्पैर्हुत्वा लोकान् वशं नयेत् स्तम्भे यत् श्वेतकुसुमैर्नीलैरुच्चाटयेद्रिपोन् मरिचैर्विद्वेषणाय लवङ्गैर्व्याधिनाशने वा भोजयेद्यस्तु नामभिः यश्च पुष्पैः फलैर्वापि पूजयेत्प्रतिनामभिः चक्रराजितवान्यत्र सवे श्रीपुरे चिरम् यः सदा वर्तयन्नास्ति नामाष्टशतमुत्तमम् तस्य श्रीललिताराज्ञी प्रसन्ना वाञ्चितप्रदा इति श्रीत्रिपुरारहस्येमाकात्म्यखण्डे षड्विंशोऽध्याये दत्तात्रेयप्रोक्तसौभाग्यष्टोत्तरशतनामस्तोत्रम् सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः இது மிக மிக சக்தி ஸ்தோத்திரம் தினமும் பாராயணம் செய்வது விசேஷ பலன் தரும் அப்படி சொல்வோ ஸ்தோத்திரத்தை முழுமையாகவும் பாராயணம் செய்யலாம் அல்லது இந்த திரிபுராம்பிகாயை நமக என்பதிலிருந்து உள்ள நாமங்களை பல விட்டு அதை மட்டும் சொல்லலாம் தவறில்லை பலன் உண்டு ரகசியத்தில் ரகசியமான கைமேல் பலன் தரும் இந்த அற்புதமான ஸ்துதியை அனைவரும் பாராயணம் செய்து அம்பிகையின் அருளுக்கு பாத்திரமாவோம் நல்லதே நடக்கும் நமஸ்காரம்